ई लोकगीत में जे हमाए बे और हमें के बो। बो नहीं, बे। हमें की बे और जे हमाए बे। बे, बे में तो एक से हो। अरे यार, मतलब हम इनकी पत्नी और जे हमाए पता। उल्टी गई का है, का तो बिल्कुल। हमें के द्वारा तुम्हारा पता है। का हो? जब देखो कौन की लुगाई? फलाने की। तो को को पता को आप। लेकिन राजा। हाँ। जोन वो एक लड़का है अपनो। अच्छा, हल्का वाला। हाँ। नहीं, नहीं, बड़ा वाला अंशु। अच्छा, अंशु। हाँ, अंशु। हाँ। अब वो बड़ो होगो, सुन ले। होगा। अरे सैया कछु अब शरम तुम करो। धुन है, सुनी हुई आप लोगन ने। अरे पल पल न माने टिंकू जिया, अरे पल पल न माने टिंकू जिया, हाँ टिंकू जिया, ए टिंकू जिया। और इश्क का मंजन घिसे है पिया, ए, पल पल न माने टिंकू जिया, हाँ टिंकू जिया, इश्क का मंजन घिसे है पिया। लेकिन राजा। सुनो। हाँ। जो गाना हमें नहीं जमो। काहे तुम्हें तो कोनो गाना नहीं जमत? हमें जो फिल्मी गाना नहीं जमो। काहे नहीं? कह रही कि पल पल न माने टिंकू जिया, हाँ टिंकू जिया, हाँ टिंकू जिया। इश्क को मंजन घिसे है पिया। आज तो ही नाश हो जाए। काहे? इश्क को मंजन हो। हो तो ही है। काहे भैया, इश्क को मंजन क्या पे का देखो। हो तो नहीं है। का हो तुमन राजा ही को दई काया के रहते ना, हमारे को दई कत। अगर इश्क को मंजन होतो, हाँ। तो इश्क को तेल होतो। अच्छा। इश्क की क्रीम होती। हाँ। इश्क को पाउडर होतो। आहा, इश्क की क्रीम होती, इश्क को पाउडर होतो, ऐसे होत क्रीम पाउडर। इतने, इतने नहीं होत। का भैया? पाउडर को डब्बा इत्तो हो। सो तो मैं जा कहूँ कि क्रीम इतेक होती और पाउडर को डब्बा इत्तो होतो। क्रीम ऐसी होती, पाउडर ऐसो होतो। कैसे होतो? जा काय कह रहे, ऐसे होत का क्रीम पाउडर? और अब जब सबई इश्क ही इश्क को होतो, हाँ। और जब भुनसा से पिया इश्क ही को मंजन करतो, हाँ। सो इश्क को मंजन घिसे जब पिया, इश्क को मंजन घिसे जब पिया, घिसे जब पिया, घिसे जब पिया। सो टिंकू जिया को हो मस जेठिया। लेकिन अरे सैया कछु अब शरम तुम करो, शरम तुम करो, शरम तुम करो। और जग रो है लड़का खिसक के परो। ए सैया कछु अब शरम तुम करो, शरम तुम करो। तो जग रो है लड़का खिसक के परो। हम नहीं परे खिसक के। काहे? कि जाड़े में मोखों भरत भुरभुरी, जाड़े में मोखों भरत भुरभुरी, भरत भुरभुरी। ओ मैं नहीं सरका चला सुरसुरी। अच्छा, शर्म करो। सुरसुरी हवा माय फेरे आया बे। वो ठंड लगी। अच्छा। कि जाड़े में मोखों मचत भुरभुरी, मचत भुरभुरी, और माय नहीं सरका चलत सुरसुरी। जाड़े में मोखों मचत भुरभुरी, और माय नहीं सरका चलत सुरसुरी। नहीं, बदमाश है अंशु बहुत ज्यादा। आंखें वो मीचे परो लक्ष्मण, समझदार वो बहुत ही सियानो, समझदार वो बहुत ही सियानो, समझदार वो बहुत ही सियानो। काय? अरे तकले कछु तो वो हो जे अरो, तकले कछु तो वो हो जे अरो, हाँ हो जे अरो, ए हो जे अरो। और जग रओ है लड़का खिसक के परो, सैया कछु शरम तुम करो, शरम तुम करो, तो जग रओ है लड़का खिसक के परो। एक दिन भैया, हमने अपनी घरवाली से कही, हमने कि आज प्रोग्राम करने अपन को। बोली, हाँ, पर मोड़ा ने सुन लई। अब मोड़ा है 5 साल को, उने सुन लई कि पापा कछु चर्चा कर रहे। अब 11 बजे सो गओ वो, हमने जगा के तो देखे, हमने बेटा अंशु, कहने, कया पापा? हमने सो जाओ बेटा, सुबेरे तुम्हें ट्यूशन जाने, सो जाओ। कहने, हाँ पापा, फिर सो गओ। फिर 12 बजे फिर हमने कही, हमने देखा तो जग रओ के सो रओ। हमने बेटा अंशु, कहने, कया पापा? हमने सो जा, जग रओ, सो जा, सुबह ट्यूशन नहीं जाने। ले हाँ पापा, फिर चिमा गओ। अब 2 बजे तक हमने इंतजार करो, अब चिमानो हतो, हमने फिर एक दाके देखे, हमने बेटा अंशु, कहने, कया पापा? हट, हट, सो जा। वो कया पापा, कया पापा? सुबह पढ़बे नहीं, सो जा। फिर चिमा गओ। अब भैया 4 बज गए रात के। हमने कही, भाई देख लें, जैसे जग रओ हो। हमने बेटा अंशु, कहने, कया पापा? यार, बदतमीज, कया पापा का, सो जा। का पढ़बे नहीं जाने? कहने, नहीं जाने। बताओ, जी की हिम्मत आई, खुद बेवाई होए, ऊखो नींद आ सकत है? ऐसा हो रहा हो, जब से मोड़ा हो गओ। काय? के 2 महीना से भई ना कबड्डी। का है, हमारे गाना में एक लफड़ा रहा, इनको तो कवि बना दे। और आज तक हमने ऐसो कोनो युगल गीत नहीं गाओ कि हमने बना दओ हो, इन्हें दे दओ हो। हमारे तो कवि हैं। इनके तो कवि, हम तो जवाब तुरत ही बना घोख घाख के। के 2 महीना से भई ना कबड्डी, ओ मोड़ा बन गओ कबाब में हड्डी, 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 मोड़ा बन गओ कबाब में हड्डी। अब रन दो, गम खा जाओ। ऐसा लगत के मरोड़ के। हाँ? के 2 महीना से भई ना कबड्डी, तू मोड़ा बन गओ कबाब में हड्डी, मोड़ा बन गओ कबाब में हड्डी, मोड़ा बन गओ कबाब में हड्डी, मोड़ा बन गओ कबाब में हड्डी। कैसी जा किस्मत मोरी जुरी, कैसी जा किस्मत मोरी जुरी, हाँ मोरी जुरी। ओ माए ना भगइये चले सुरसुरी। चाली में मोको मारत भुरभुरी, मारत भुरभुरी। ओ माए ना भगइये चले सुरसुरी। राजा, तुम अपनी आदत सुधार लो, सुन लई। काय? रोज की आदत जा सैया सुधारो, रोज की आदत जा सैया सुधारो। अगर आदत नहीं सुधारने तो एक काम करो। का? अरे नहीं तर बाई ने मोड़ा मारो, नहीं तर बाई ने मोड़ा मारो, नहीं तर बाई ने मोड़ा मारो, नहीं तर बाई ने मोड़ा मारो। अरे कृष्णा कत जो करने फिर तुम करो। गीत लिख रहे सम्मानीय कृष्णा साहू जी, इतई के हैं पठा के। उनको आशीर्वाद लेते हैं, बहुत बहुत धन्यवाद करत हैं उनको। अरे कृष्णा कत जो करने फिर तुम करो, हाँ फिर तुम करो, ए फिर तुम करो। और जग रओ है लड़का के संग करो, हाँ, सैया कछु अब शरम तुम करो, सो जग रओ है लड़का के संग करो। रामदेवी। महाराज। एक काम करो यार। का? अरे कितने दिनन लो ऐसी जा बीते, कितने दिनन लो ऐसी जा बीते, बस हो जाए सो चलो पछीते, बस हो जाए सो चलो पछीते, बस हो जाए सो चलो पछीते, बस हो जाए सो चलो पछीते। अब गम खा जाओ, काय काऊ, एक वही काय परी है, पछीते हम नहीं परे खिसक के। के मोरी लुगाई प्रेम में घुरी, मोरी लुगाई प्रेम में घुरी, हाँ प्रेम में घुरी, हाँ प्रेम में घुरी। ओ माए न भगइए चल सुरसुरी। ए, शरम कछु अब शरम तुम करो, शरम तुम करो। जग रओ है लड़का के संग करो। हाँ, शरम कछु अब शरम तुम करो, शरम तुम करो। जो जग रओ है लड़का के संग करो। ए, शरम कछु अब शरम तुम करो, शरम तुम करो। जो जग रओ है लड़का के संग करो। राजा। हाँ। जौन को तुम्हारो करिया नाग है। और एक 50 रुपए की मुद्रा।